ससुई मां तुझो दुश्मन ना है ना, मां तो तुझो हथवालो है। तू पांचे नापाक इरादन में कदे भी कामयाब न थींदे, कदे भी न। मुंहिंजा इरादा नेक आहिनि ससुई। मां तोसां इज्जत सां शादी करण थो चाहियां। तू जानवर आहीं, ऐं जानवर शादियूं नाहिन कंदा। तो जानवर इंसान का ॾाढो नाहे। ससुई मां समझ वारो अकुल वारो इंसान है। मुझी दिल में भी एहसास जज्बा है। अफसोस जो तो मुखे कने समझो। समझी तो मां भी तो क्यों न दी वई हुई। जेडी तू मुझे मासूम भाइरन जो कत्ल कयो हुयो। तू खूनी आई, वेशी आई, तू वेशी आई। वो सब कुछ मां तुझे इश्क में कयो ससुई। तो मुझो जिद आई, जिद जेकॾहिं मां चाहियां त हींअर जो हींअर तुंहिंजी आकड़ ज़रूर मिट्टीअ में मिलाइजे। मां तुंहिंजी इज्जत जो जनाज़ो ईरान जंग में भिठो करे सघां थो, पर न मां हाणे ईअं न कंदुसि। मां तोसां शादी कंदुसि, शादी उहा बि इज्जत ऐं धूम धाम सां। इहो मुंहिंजो ज़िद आहे। ऐं इहो ई ज़िद तुंहिंजे मौत जो सबब बणबो। पर मां तोखे मरण कोन ॾींदुसि। ये तुझा हथ मुझी मेहंदी सां ई गाढ़ा थींदा। पर मुंहिंजा ई हथ तुंहिंजी रत सां गाढ़ा थींदा। मां बि ॾिसां त तो में केतिरी साहब सालनि जा साल तूं मुंहिंजी कैद में हूंदी। जिंदगीअ में कॾहिं सच ॾिसी न सघंदा जेसि ताईं शादीअ लाइ हा न कंदी। आज़ादी कोन मिलंदी। असली त नालो ई साहब ऐं सुरन जो आहे। तूं मुंहिंजी सेज जी पाण ज़रूर थी। इहो मुंहिंजो तोखे चिथो। तुंहिंजी ज़िंदगी कंडनि जी सेज बणिजी वेंदी, पर तोखे ससुअ जी लाश खां सिवा ॿियो कुझु बि न मिलंदो। ॾिसी रहंदुसि, ॾिसी वठजांइ। जड़ी कचे चढ़ी पत मोटा फकीर फिरंदा था वतन पिया। ओ अब्बा आखे पक हुई सोराना त तू सचो आ हे लोक कूड़ो आ तो तेल सामा। ओ अब्बा लोक आटो को छलन गोठा वारन की गाल। हां मासी तू भी वडे जोग जी आई मानू के सुञाणे थी। अब्बा मां गोठा वारन के डाढो छलियो। मां चोई है जमाल ते ठा न ठायो। हाँ तो कर बेगुनाह पर जाथे बाहे बरे ओ हंधु सड़े अबा गोठा वारन के चेरो छो लगो। परड़े अबा बर्बाद त बेचारो पलियो थी वियो न। मासी बसरा बर्बाद त ससुई थी वई आहे। छा तो के ससुई जो एहसास ना है? अबा ससुई अगे केड़ो आबाद हुई। उन्हें के त पहिरियों भी बहादुर खणी वियो हो। ससुई जा इहे देह ॾिठल हिने
जॾहिं न मोटी आई वो भी हेॾो कर खणी कुंड में वेठी हूंदी लापरवाहीअ सां। अबा हाणे उहा ॿाहिरि त दरखूं कोन निकिरंदी न जो माण्हू मेणा ॾियनि। ओ बा मेणनि हा बि त वेचारो पलियो थियो न। अफ़सोस आहे मासी, तूं औरत थी करे बि औरत जो एहसास नथी करी। ॾाढो एहसास आहे अबा, मूंखे ॾाढो एहसास आहे। अबा मां त रोई रोई सॼे ॻोठ वारनि खे चयो त वेचारो जमाल ऐं ससुई नाक में था बदनाम थियनि, मासूम आहिनि, इन्हनि ते इल्ज़ाम न हणो। पर अबा मुंहिंजी केरु ॿुधे? बसरा जहिड़ी कचे जहिड़ी पके मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा था वञनि। मासी, तुंहिंजी इहा नेकी अल्लाह क़बूल कंदो। ओ अबा इहे ॻोठ वारा जेके थई न, इहे मुंहिंजे ख़िलाफ़ भड़काईंदई, पर तूं इन्हनि जे चवण ते न लॻजांइ। हा खोतो जवाब ॾीजानी। मासी तूं फिकर न कर, बेशक मूं अव्हां जेतिरी दुनिया नाहे ॾिठी, पर दुनियादारी जी ॼाण अव्हां खां घणी अथमि। मां रुॻो तोखे इहो सम्झाइण आई हुअसि त ॻोठ वारनि हाशिम खे ॾाढो भड़कायो अथई तुंहिंजे ख़िलाफ़, पर मां बि वञी हाशिम खे सम्झायो। मां चयो मासड़े अबा जमाल वेचारो अञा आने में पाणी आहे, हुनखे कहिड़ी ख़बर प्यार जे परणनि जी। मासी वॾी महिरबानी जो अव्हां आयो मूं वटि। बसि अबा मां रुॻो तोखे इहो सम्झाइण आई माए त पुख़्ताई कजांइ, हिन राज वारनि जे चवण ते न लॻजांइ। इहे ॿिए जे तबाहीअ में ख़ुशि हूंदा आहिनि। बसरा जहिड़ी कचे तहिड़ी पके मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा था वञनि पिया। मां हलाए जानो हीरे सुनडा लगे तो त गेर सिधी आंगुर सां कोन निकल। छोरे से अञा नथी वञे छा? जानो ही जबल जा माण्हू जबल में रही जबल जहिड़ा सख़्त। ॾिस पखीअ खे जॾहिं नओं नओं पिंजरे में विझबो आहे न, उहो ॾाढो फतकंदो आहे, पर पोइ आस्ते आस्ते पिंजरे जो आदी थी वेंदो आहे। हा जानो वक्त त वॾनि वॾनि सुरमन खे चुकाइजे, इत फक़त हिक नफ़ीस औरत। रेस रेस वाशुमारा छा हशुमारा पया थई त पोइ निभागा ॿिए हंधि वञी मरी आहे न, सिधो दुश्मन खे हेॾा वठी पियो अची। जानो तूं हाशिम वारनि खे रोक, मां ससुए खे ॿिए हंधि थो वठी वञां। हाशुमारा पोया न आहिनि रेस, केर बि पोया न आहे। पोइ तूं भॼंदो छो आयो आहीं? तूं त वापसि शहर वञी रहियो, पोइ हेॾां वापसि छो आयो आहीं? रेस रस्ते ते हाशुमारनि हमलो करे ॾिनो, मां भॼी वियुसि, बाक़ी नदीम पकड़िजी पियो। छा नदीम हाशिम वारनि जे कब्ज़े में? जानो हाणे ससुए खे कंहिं ॿी जाइ ते मुंतक़िल करो। हा रेस ॿुधाए त ससी किथे आहे? कंहिं करे तो सच ॿुधायो त मां तोखे माफ़ करे सघां थो, पर जेकॾहिं तो कूड़ आयो न त तुंहिंजे लाश खे तुंहिंजा माइट बि सुञाणे न सघंदा। ॿुधाए ससुई किथे आहे?
तो पंहिंजी जान जो दुश्मन थियो आहे ये करे तो न ॿुधायो मां तोखे चपलनि में उछले ईंदुसि चपल जा जानवर कहिड़ो माण्हू खाइण जा ॾाढा शौक़ीन आहिनि माफ़ कयो मां तव्हांखे ॿुधायां थो ॿुधा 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 त ससवी खे कंहिं अॻुवां कयो आहे बहादुर होश में अच ॿुधाए ॿुधाए त बहादुर ससवी खे किथे रखियो आहे अचो जो ॿुधाए होश में अच होश कर हाशिम भाउ ही बेहोश थी वियो आहे ये जेकॾहिं मरी वियो त असांखे अधी ससुई जो ॾस केरु ॾींदो दिलावर मां हिन बेगैरत खे उपट मारे छॾींदुसि मां हिनखे चेहरो कोन छॾींदुसि हिनखे मारींदासीं ज़रूर मारींदासीं पर हिन जे ज़रिए असांखे अधी ससुई ताईं पहुचणो दिलावर हिनखे होश में आण हिनखे कीअं बि करे होश में आण हाणे मां 1 मिंट बि देर करण नथो चाहियां होश में आण दिलावर हिनखे होश में आण हां हिनखे होश में आणिया तव्हां रुगो थोरा थदा थियो बहादुर खान मूंखे अलाए छो ईअं लॻी रहियो आहे त तूं मूंखां कुझु लिकाए रहियो आहे तव्हांखे बि अलाए कहिड़ा वहम मोकिलिया मां तव्हांखां छा लिकाईंदुसि तुंहिंजो घर खां घणो ग़ाइब रहण सूबेदार जो ससुईअ खे ॻोल्हण हाशिम ऐं दिलावर पंहिंजे सिर जो सांगो लाहे हिते मूं वटि अचण इहे सभु उहिजाण साबित था कनि त तूं ससुईअ जी अगवा में मुलविस आहीं बाबा साईं चुप छो थी वें तो छा ससुईअ खे अगवा नाहे करायो हा ससुई खे मुंहिंजनि माण्हुनि अगवा कयो छा हा बाबा साईं ससुई मुंहिंजो प्यार आहे ऐं मां दिलि जे हथां मजबूर थी इहो कमु कयो आहे किथे आहे ससुई ससुई मूं वटि आहे ही तो छा कयो इन करे तूं मूंखे त ॿुधाई हा जेकॾहिं मां तव्हांखे ॿुधायां तव्हां मूंखे कॾहिं बि इजाज़त न ॾियो ही तो छा कयो बहादुर खान तूं मुंहिंजी निकाह ॿधी ज़ाल खे छॾे ससुईअ खे खणी आयो आहीं जेकॾहिं खणणो हुई त आलिया खे खणी अची हा आलिया जी ज़रूरत तोखे आहे शमो मूंखे नाहे धके जो एहसास तव्हां माण्हुनि खे मुंहिंजो न आहे हाशिम मूंखां मुंहिंजी ज़ाल खसे वियो बजाए मुंहिंजी ज़ाल खे वापसि आणण जे तूं वञी ससुईअ खे खणी आई बहादुर खान शाबस थे यार आलिया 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 मुंहिंजो इश्क आलिया सां न ससुई सां आहे ॻाल्हि इश्क जी न आहे बहादुर खान ॻाल्हि गैरत जी आहे माण्हू मूंखे भेणा था ॾियनि बंदि कयो यापा जी पक पक ख़ामोश थी वञो तव्हां ॿई मां चुप करे वेंदुसि हाणे मूंखे ख़बर पई आहे त हिन घर में मुंहिंजी हैसियत ई कहिड़ी आहे बहादुर खान ससुईअ खे खणी सघे थो मां आलिया खे हासिल करण लाइ हाशिम जो साथ ॾेई सघां थो छाकाणि त हाशिम मुंहिंजो माइट आहे तूं न तव्हांखे माइट समझी मूं वॾी ग़लती कई आहे हाणे ख़बर पई आहे त तव्हीं मतलबी माण्हू आहियो
शम्मूअ जो अछो ख़राब थी वियो आहे। नास न लामारो ई हिकिड़ो खत्म। बाबा छा आहे? तूं वरी कहिड़ो चङो कमु करे आयो आहे? न मुंहिंजे नज़रुनि जे अॻियां हाणी हाशिम सां पाण मोड़ जाए। हल